जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज के ब्लॉग में कुछ नया देखे ल मिलही। आज हवय डीजे के बुकिंग, तो आज जाबो डीजे लेके, है ना। तो लक्ष्मी ठंडा होही, तेखर लिए जाबो लेके डीजे, है ना। तो बने रहा ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी जनरेटर के ना रिपेयरिंग चलत हेवय, आइल ला पलटी करे जात हेवय, नहीं गा, पलटी नहीं, नया आइल लगत हेवय, जले आइल ला निकालत हवय। एकर चक्का मन तको खराब हो गे रहिस, तो दे नया लगत हवय। अउ ये मेन ऑपरेटर सुखड़ा नहीं गा, मेन ऑपरेटर लैपटॉप ही चलाही। अउ गौरव भाई बस हाय कर दे। तो हमर छोटे छोटे ऑपरेटर आ चुके हवय। अउ आशीष भैया तो पहले से बैठे हवय। तो एखर अंदर में ना जेन फिल्टर रहिथे देखात, रुक जा अभी। ये दो दिखत हे फिल्टर ना, ऑयल चेंज करत हवन ओदे। अउ एती बर आइल तो निकल चुके हवय, अउ नया आइल डलही अउ चक्का लगे हे। तो संगवारी हो, अभी जनरेटर पूरा रिपेयरिंग हो चुके हवय, बन चुके हवय। अउ बस अब भराए चालू होही गाड़ी में। साइड कर जल्दी। तो संगवारी हो, अभी ना जनरेटर चढ़ गे हवय। अउ चला ले, ले भाई जल्दी विकास ले यार, है ना। तो संगवारी हो, अभी निसेनी साइड होही। अउ लेवा जल्दी, बांधा वाला चाचा भी बांधे चढ़े हवय। अभी मास पेट ह चढ़त हवय अउ एम्पली मन चढ़ गे हवय। जल्दी जल्दी पोछा भाई विकास सुदाऊ, है ना। तो वीडियो बनाथे कथे, लेवा जल्दी पोछा, हाँ ना। अउ एती बर सामान मन चढ़ गे हवय, दे 250 वाट के एम्पली, मास पेट, 1000 वाट के रिस्टलाइजर अउ जनरेटर। लेवा जल्दी, बेवफा गम ला मत भुलावा। ए त संगवारी हो, दे अभी जाही, एखर ऊपर में बेस रखाही दे स्टैंड में। अउ ऑपरेटर भैया, थोड़ा बने दिमाग लगा के बजाबे। अउ लेवा लेवा संगवारी हो, 14 इयर्स ओल्ड ऑपरेटर हरे, है ना। फुल नशा में मगर। हाँ, लेवा लेगा जल्दी जल्दी। संगवारी हो, चार ठा बेस हवय, ओही ह दो ओखर ऊपर में रखाही, स्टैंड ह लग गे हवय, देख सकथव। कुछ बोलना चाहत हस? निकाल ना, निकाल ना। लेवा जल्दी जल्दी निकाला। आशीष भाई नहा के रहिस, अब नहा के आ चुके हैं। ले ना, जल्दी भर ना रे। लेवा लेवा जल्दी लावा। तो संगवारी हो, मैं ऊपर चढ़े हूँ, बेस लेते अमरत, मतलब झोंकत हूँ। आओ चाचा। संगवारी हो, चार ठा बेस भरा गे हवय। आओ भैया ऑपरेटर, चल चल चल, चल लेवा लेवा, ले ले, चल चल चल, ले ले, ले। संगवारी हो, चार ठा टाप ऊपर चढ़ गे हवय। तो अभी का बोलथे, वीडियो बनात नहीं बनत रहिस, काहे कि महूँ थोड़ा अलगा लगत हौं गा। संगवारी हो, चारों टाप चढ़ गे, बेस चढ़ गे, ट्यूटर चढ़ गे। अब एती बार वायरिंग चलत हे राम मन के। ओए, लेवा लेवा जल्दी करा। पूरा सेटअप हो गे संगवारी हो सामने से, अउ वायरिंग बस बाँचिस। संगवारी हो, दोई हा घाम म काम करवाथे चाचा हा। अउ देख सकथन अंदर ला, अभी अंदर में बैठे हन। अउ देख सकथन पूरा ये दे, ये ऑपरेटर हे, कचर कचर करत हे भाई। अउ विकास भाई, हाँ, ले जल्दी कर यार। संगवारी हो, देख सकथन अंदर के सीन ला। ये दे। संगवारी हो, मैं बैठे बैठे जोंगे वाला काम करता हूँ। अउ लेवा जल्दी जल्दी करा। मैं सिर्फ जोंगे वाला बस काम करता हूँ ना, समझा था नहीं? समझा था नहीं? दुकान लंग ले, अभी थोड़ा छाया में आए हैं, अब बने लगत हे गा, एक अब नहीं करियान हमन। अउ ऑपरेटर साहब, कुछ बोलना चाहत हस? घाम लगत नहीं? अतका लगत हे, इसके जलन पूछ। हाँ। जलनहा हो गे हे अतका पान। हाँ। एला कैसे नहीं जोड़े? तो संगवारी हो, देख सकता है, बेचारा ल पूरा कतना काम करवात हे भाई। अउ करे ल पड़ही। देख ना, 1000 लेथे संगवारी हो, 1000, 1000 ए लंग हावय। कर। संगवारी हो, दे मोल जब जोड़े ल कहत हे, 1000 रुपया कैसे ले दे हूँ तोला? जा, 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 जल्दी जा, जल्दी। हेलो। संगवारी हो, सबके वायरिंग सब चलत किया। हवय। टाप के हो चुके हवय, टाप के वायरिंग हो गए हवय, अभी ट्यूटर के चलत हवय। ए दे संगवारी हो, ए दे जुड़ चुके हवय ट्यूटर म 250 वाट के, अउ दे 1000 के, अउ दे मास पेट, एमा बेस बजही, एमा टाप, अउ एमा ट्यूटर, अउ क्रॉस ओवर डिस्ट्रीब्यूटर, मिक्सर, ए सब हवय। अउ देख सकथव विकास भाई ला दे वायरिंग चलत हे खरो। अबे ये ते ठाऊ तार नहीं देते खर बर रे। वाओ। का राम, गारी थोड़े खात हस। गारी फुल भाई। संगवारी हो, अतिक गारी देवत हे, बाजा ल नी बजात कहिके। हाँ बल्लू। सुन भाई, ते काखर घर हे? ले बोल। हाँ, बोल ना गा। संगवारी हो, पूरा लइका मन आ गे हवय। अब एदे चालू होने वाला हे डीजे हा। ले ले, जल्दी कर, ले ले ले, सुधाव भाई, थोड़ा ले ले ले। तो संगवारी हो, अभी चालू होने वाला हे, है ना? ले ना, नाच त यार, बाजा ते बाजा। इतने कन बाजही, नाचबे तैं हा।